যিসকল অসমলৈ আহিব খোজে বা অসমত সঘনাই অহা যোৱা কৰিছে তেওঁলোকক जायफोर बिथांमोना आसामनि बायजोआव थांलाय फैलाय खालामो एबा आसामनि बायजोनिफ्राय आसामाव फैनो नागिरो एबा जायफोर बिथांमोना आसामनिफ्राय बायजोआव थांनो नागिरो बिथांमोननि थाखाय हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय जोबोर गेदेर मोनसे आपडेट स' बिदिब्ला मा मोनसे गेदेर खौरां बिनि थाखाय मा खालामनांगोन बिदिब्ला जायफोरा आसामनि बायजोआव गोबाङैनो थांलाय फैलाय खालामो बिथांमोननो आं बुंनायनिख्रुइ मन्त्रि बिथांनि खुगानिफ्रायनो मिथिनायखौ आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटिउब चेनेल लाइमोन लाइजाम भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा खावलायनाय जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोन लाइजाम इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे खाथियाव मोननाय बेल एबा घन्टा बाटनखौबो गोसोम खालामनानै होदो हल visitassam.org visitassam.org এই এপটোলৈকে যদি আমি যাওঁ বিমানবন্দৰত যিখিনি ফৰ্ম ফিল আপ কৰিব লাগে এই ফৰ্মখিনি আমি এপটোতে দেখা পাম আৰু তাত যদি আমি ফিল আপ কৰি লওঁ আৰু ইয়াত যদি আমি মাত্ৰ মোবাইলতে দেখাই দিওঁ তেতিয়াহ'লে বিমানবন্দৰত আমি আৰু নতুনকৈ কোনো ফৰ্ম ফিল আপ কৰিব নালাগিব আৰু যদি ফৰ্মখন ডাউনলোড কৰি লিখি লৈ তেওঁলোকে হাৰ্ড কপিও আমাক জমা দিয়ে তেতিয়াও বিমানবন্দৰত কোনো ফৰ্ম জমা দিব নালাগে বা ফৰ্মখন জমা দিলেও লিখিব নালাগে বহুখিনি সময় সেভ হ'ব সেইকাৰণে মই যিসকল অসমলৈ আহিব খোজে বা অসমত সঘনাই অহা যোৱা কৰিছে তেওঁলোকক মই visitassam.org এই এপটো ব্যৱহাৰ কৰাৰ কাৰণে আহ্বান জনাম তাৰ ফলত যাত্ৰীসকলৰ বাবে যাত্ৰা সুগম হ'ব আৰু অসম চৰকাৰেও যাত্ৰীসকলক এন্টিজেন আজি টেষ্ট কৰাবলৈ লৈ যোৱা গোটেই ব্যৱস্থাটো যথেষ্ট সুগম হ'ব গতিকে এই ক্ষেত্ৰত মই আপোনালোকক লিফলেট এখন আমাৰ প্ৰেছ ৰিলিজ এটা আমি দিছোঁ অসম ৰাজ্যিক পৰিবহণ নিগম আৰু স্বাস্থ্য বিভাগে যুটীয়াকৈ এই এপটো প্ৰস্তুত কৰিছে আপোনালোকৰ সহযোগিতা মই কামনা स' बिदिब्ला नोंथांमोना नुबाय मिथिबाय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो गाज्रि मोनोब्ला डिसलाइक खालामनानै होदो आरो नोंथाङा जुदि बे चेनेलाव गोदानै नायबाय थादोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो मानोना बे चेनेलनि गेजेरजों इनफरमेशन नलेजेबल आरो टेक्न'लजिकेल भिडिअ बे चेनेलनि गेजेरजों फोसावबाय थानाय जायो थ' नोंथाङा मोननांगोन बयनिख्रुइ सिगां